चित्र नम्बर 16। थः चित्र क्वस्व। येशूं नं न्हाय्बलय् तुइ खय्‌की बांलाःगु ज्यात जक यात। वं नं गबलें निं पाप मयाः। येशूं नं मनय्‌सित सत्य परमेश्वरं बारे ख्वाउँस्यान। अले संसारं दक्व मनय्‌त पापी जुल। अथे जुलं पापकुनं छुटकारा पाउ जीम्ह धनी दत। अले यक्व मनय्‌सं थेसं पाप यानाः खय् धनी स्वीकार यात, अले पश्चाताप यात। अले गखलसं थे पापी खय् धनी मानय् निं माइ, अले परमेश्वरको ल्याहां निं म्वाः। वतो मध्ये यक्व मनय्‌त धार्मिक विद्वान व गुरुतय् खय्। अले व धार्मिक मनय्‌सं येशूत हेला यात, अले वसं वत अदालतय् यन। सिपाइँसं येशूत दार, अले वंगा ख्वालय् फ्यकलं पिर। वसं वंगा छ्यंलय् क्वाथेंगा तिप्ले क्वय्‌कर, अले वसं वत यक्व गिल्ला यात। येशूं नं थेत न्हाथे याःसांनिं वसे विरोध मयाः, अले थेत छुटे यायेत निं मस्वां। येशूं नं व दुष्ट मनय्‌सित थेंगा माथि थथंगु किसिम खराब व्यवहार यात छाय् बिरस? कारण थः हे खय् कि येशू मनय्‌सिया पापंगा लागि बलिदान जुइत थः संसारय् युगु खय्। चित्र नम्बर 17। थः चित्रको स्व। येशूंगा समयको अपराध याइखल मनय्‌सित थथे यानि सिंगा क्रूस दय्‌कनि झुन्डे यानि स्याइगि नियम दु। छम्ह रोमी सिपाइँनं येशूत लाहातय् ततेको नकि तांगानि, ध्वांकानि क्रूसको झुन्डे यानि स्यात। मनय्‌सिया पापंगा लागि येशूं नं थथंगु दुःख कष्ट सह याये माल। परमेश्वर पितां नं धत, येशू ख्रीष्ट क्रूसको स्यूगु छाय् धाःसा दक्व मनय्‌सिया पापंगा लागि बलिदान जुइत खय्। थथे जुलं चेसं चे हृदयकुनं चे पापंगा पश्चाताप यानानि येशूत विश्वास यात धाःसा, अले पापकुनं चेत ल्याहां यात धाःसा न्यन, वं चे दक्व पाप क्षमा याइगि। छि छं छे पापी खय् धनी स्वीकार याइगि? छि थःम्हंसं थेसं यानाः पापत क्षमा ज्वःसु भाःपु? परमेश्वरं नं थेंगा वचनको धन्तु ख्वाउँत विश्वास या। व चे मुक्तिदाता खय्, छाय् धाःसा चेसं ख्वाउनि, थः दक्व हे चे लागि याःगु खय्। चित्र नम्बर 18। थः चित्रको ख्वँय् दु, येशू सिंगा क्रूसको स्यूगु खय्। वंगा चेलासं वत ल्वहं सिबनय् तर, अले सिबंगा म्होतुको तिग्गै ल्वहं नं त्याकर, येशूंगा स्यूगु शरीर स्वन्हुतले सिबनय् च्वन। मरियम व म्यःखल मिसात वंगा सिबनय् स्वयेत इर, तर वसं सिबं खालि जुजुं खन। अले येशूंगा शरीर वको मरु। अचानक व मिसासं वको स्वर्गदूत न्यम्ह खन। अले वसं मिसासित धत, येशू थःगु सिबनय् मरु। वजः हन्नि म्वये धुंकुन च्वन। थःम्हंसं चे पुर्खा आदमं ख्वाँत हन्नि सम्झे जू। जब शैतानं आदम व हव्वात छल याने पाप याइ लगे यात, तब वनं सोचे यात कि व आः संसारंगा हे मालिक जूगु दु। तर येशू चे पापंगा लागि क्रूसको स्यूगु, अले हन्नि म्वाने इर। थथे याने येशूं नं शैतान नाप विजय प्राप्त यात। आः चेतु नाप शैतानंगा छिं शक्ति वा अधिकार मरु। चित्र नम्बर 19। थः चित्रको थःम्हंसं ख्वाउँगु दु कि येशू म्वानाच्वंगु दु। जब येशू म्वाने इर, यक्व मनय्‌सं व वंगा थेंगा हे चेलासं निं वत ख्वान। छम्ह येशूंगा चेला थोमा नं दुगु, जं येशू म्वाने यू खय् धनी विश्वास याये मखु। यदि जं वंगा लाहा तितेको जूगु, नकिंगा चोटको थेंगा लाहापतिं ति भसा जुकु, व धात्थें निं म्वाने यूगु धनी विश्वास याइगि। लिपा थोमां नं येशूत ख्वान। वनं येशूंगा तितेको लाहातय् जूगु चोट ख्वान र अले धत, थःम्हं जु प्रभु येशू खय्। तब येशूं नं वत जवाफ बिल, छं जः जितः ख्वाने विश्वास यात, तर धन्य खय् वतु सुनां जितः मख्वाःसां निं विश्वास यात। चित्र नम्बर 20। आः थः चित्रको स्व। येशू म्वाने ई धुंकुसेंलि 40न्हुतले पृथ्वीको च्वन। वनं यक्व मनय्‌सित दर्शन बिल। येशूं नं थेंगा चेलासित धत, आः जि स्वर्गको पितांगाथें वँय् ताइगा। तर छिसं दक्व मनय्‌सित थः ख्वाँ न्यंकने ब्यु कि छिसे पापंगा लागि जि क्रूसको बलिदान जुये, अले मृत्युत जिते याने म्वाने यंगा। आः सुनां सुनां विश्वास यात, वनं जो आज्ञा पालन याइगि, वंगा पाप क्षमा जुइगि, अले जि लिक्क स्वर्ग वँच्वने ख्वाइ। चित्रको थःम्हंसं ख्वाइगि, येशू थेंगा चेलासित त्वाःतने स्वर्ग ल्याहां वँय् ताइत। न्यम्ह स्वर्गदूतसं चेलासित धत, येशू हन्नि थः संसारको ल्याहां यत नि। चित्र नम्बर 21। थः चित्रको स्व। जब थःम्हं क्रूसत ख्वाइगि, तब येशूनं थःम्हस्या लागिं छु यानाबिल, व ख्वाः तुं बिचाः या। च्यतु दक्वं पापी खय्। येशू जूगु सिद्ध व पूर्ण रूपनं धर्मी खय्। येशू सीगुं अर्थ थः हे खय्। च्यतु सी मंगु थासय् येशू प्रभु सित। येशूनं च्यय् पापं लागिं दण्ड भोग यात, अले सित। आः जब परमेश्वरनं च्यय्‌खे स्वइ, वनं येशूनं च्यय् लागिं बगय् याःगु हिंया बारे सोचे याइ। यदि च्यसं येशूत विश्वास याइ खःसा, थः च्यतु पापीकु नं धर्मी जंगा उथे तुं खय्। थःम्हं थः सम्बन्धकु छि सोचे यासें याना? येशू क्रूसकु सीगु ख्वाः चरवाःगु मखु। यदि थःम्हसं वत पत्यार मयासें तापाक वन धाःसा, छुं नं वननि थेंगा ख्वाः छखे नं फसकु याइ। अथे जुनि थन हे येशूके विश्वास या। चित्र नम्बर 22। आः थः चित्रकु स्वने ब्यु। परमेश्वरं वचनं धइगु कि ल्वां तुं न्यंगु किसिमं दु। छुगु ल्वां येशूं खय् धाःसा म्यंगु ल्वां शैतानं खय्। शैतानं ल्वां तिब्या जू। शैतानं यक्व मनय्‌त छखे याइ। अले व तुं वं ल्वांकु सँहे जुइ। वसं शैतानं ल्वांत यक्व बांलाः धन्च्वइ, तर बांलाक स्वने ब्यु। व ल्वां गना तुके जुइ? व ल्वां नरकय् थेंकने तुके जुइ। अले लिपा परमेश्वरनं शैतानं व वं दक्वं दुष्ट आत्मासित व हे थासय् पितने बी। यदि छ्यतु शैतानं ल्वांकु सँहे जुल धाःसा, छ्यतु व हे ग्याथय् च्वंगु थासय् नष्ट जुइगि। आः जं थःम्हसित येशूं ल्वां बारे धयाताइगु। थः ल्वां चःब्याचे जुइगि, अले भचेचे मनय् जूगु थकु वाइगि। तर येशूं ल्वां परमेश्वरं बांलाःगु थाय् स्वर्ग थेंकने तुंके जुइगि। यदि थःम्हं येशूं ल्वांकु नं वाने स्वर्ग थेंके बापुसा, शैतानं ल्वांत त्वाःतने ब्यु। येशू नाप हुने, अले परमेश्वरनं थःम्हंत पवित्र आत्मा बीगि। व थःम्हंलिक व हे ल्वांकु नं यीगि, अले थःम्हंत सहायता याइगि। थःम्हं येशूं ल्वांकु लगातार वांछ्वये यायेत पवित्र आत्मानं मदत याइगि। छि थःम्हं येशूत विश्वास याइगि? यदि थःम्हं येशूत विश्वास याइ खःसा, थुथे येशू प्रभुलिक प्रार्थनाकु ख्वाः ला। प्रभु येशू, जि छम्ह पापी मनय् खय् धने स्वीकार याइगि। जु पापं ज्याला प्वलेगु लागि थःम्हं क्रूसकु सीगु खय् धने जं विश्वास याइगि। प्रभु येशू, जितः क्षमा या, अले जु हृदयत पवित्र यानाब्यु। अले जि परमेश्वरलिक च्वने फौसु। धन्यवाद येशू, जु प्रार्थना न्यनाब्यूगु लागि। आमेन। यदि थःपाखें प्रार्थनात थःम्हं हृदयंनिसें यानाब्यु धाःसा, थःम्हं आः परमेश्वरं सन्तान, अले परमेश्वर थःम्हं पिता जूगु दु।